अरे तुमन अपन मालिक ला देखा न यार, एकर वीडियो काबर लेवत हव? तैं बोले सरपंच ला बुला दे गा। अभी फोटो नहीं लेहूं केहे हस ना, दिखा न गा मोबाइल ला गा। रुके रहा अभी, रुके रहा। फोटो नहीं लेहूं बोले। मलिक साहब ना, ठीक है, बात करना है। बुला ले। हमन तो नहीं करत हन गंदा पानी लेके दी फेंकत हो, जा साले देख हगरी मुतरी पानी कहाँ जाही, निस्तारी तालाब में जा देखे हो। देखिए, इस तालाब में ये डंप किया जा रहा है, पत्थर डंप किया जा रहा है कंपनी से ला के। इन के का करथे, मिट्टी ला, अंदर के मिट्टी ला बाहर में लेगथे ओती। हाँ, हाँ, हाँ। देखाए बर, अउ रात में एमे लाके डरा डालथे। कोई बैठक, कोई सियान ल नहीं पूछे, हाँ। अपन मनमानी करे हे। ऐसे? बस। तुमको क्या करेंगे? कुछ नहीं करेंगे अब। अरे तुमन अपन मालिक ला देखा न यार, एकर वीडियो काबर लेवत हव? अरे लान दे, कोई जरूरत नहीं है, कोई समस्या नहीं है। या, या, बंद कर दो वीडियो स्टूडियो ले। हाँ, हाँ, हमारे एरिया के गाँव बड़ा भाई, बाउंड्री के अंदर गेन का वीडियो बनाए बर? कुछ नहीं करो। बाउंड्री के अंदर गेन का? सुनिए, सुनिए। कौन हो सकते हैं वीडियो बनाने वाला? सुनिए, सुनिए। मैं वीडियो नहीं बना रहा हूँ। अरे हम बाउंड्री के अंदर गेन का? मैं बोले होगा। फालतू बात करत हो तुमन। चल, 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 गाँव पूरा बर्बाद करके रखत हो। चलो बस यहाँ। ये गलत है। नहीं, आओ ना। हमारा रोके काबर हे? हमारा रोके काबर हे? तो बाउंड्री अंदर गेन का हम अभी हम कुछ बोला था क्या बोल रहा? हैं? तो फोटो काबर लेवत हे, ठीक है? मैं फोटो अभी देख लो मोबाइल में। दिखा, मोबाइल दिखा। पूछे मैं नाम। मोबाइल दिखा ना। नहीं, मोबाइल दिखा। तैं बोले सरपंच ला बुला दे गा। अभी फोटो नहीं लेहूं केहे हस ना, दिखा न गा मोबाइल ला गा। रुके रहा अभी, रुके रहा। फोटो नहीं लेहूं बोले। मलिक साहब ना, ठीक है, बात करना है। बुला ले। हमन तो नहीं करत हन गंदा पानी लेके दी फेंकत हो, जा साले देख हगरी मुतरी पानी कहाँ जाही, निस्तारी तालाब में जा देखे हो। अभी तक के वीडियो लगाओ कर वीडियो अभी तक के। चलत हे अभी हो। कहा तो नहीं है जनाब, वीडियो बनाओ ना, नाम क्या है, ये दिखाओ, वो दिखाओ, का मतलब होथे दिखाओ। हमन तो नहीं बोलत हन, तो मैंने आइडेंटिटी कार्ड दिखाओ करके। रोड, रास्ता सब बंद करा ना भैया। सब अपना है। करवा दो ना। हाँ, रहना है, बाउंड्री अंदर रहो। ज्यादा बकवास मत करो। हाँ, तो बाहर आए कोई जरूरत नहीं आप मन ला। अउ बात करे के हमन ला। हाँ, हाँ, कोई दिक्कत नहीं। हम लोग अपने प्लॉट में हैं, अपनी जमीन में। हम रोके नहीं हैं कि ओती ले गाड़ी आथे से तो मैं कहा साइड में रुकवा ले, गाड़ी आथे तो ओकर बाद जाए दे। वो तो गाड़ी जाता ना, देखा था ना, गाड़ी कहाँ जाथे, चला, गाड़ी तो एती जाही, गाड़ी थोड़े एती जाही। हमन तो अच्छा, ले आओ। पहुँचने वाला हूँ। चल, ठीक। रुक ना, रुकना नहीं है, कोई आदमी का हाथ है तो जाए दे, गाड़ी आई तो इनको नहीं रोका भैया, रुकवाना है आदमी का। अरे किसान है, बार बार आएगा, कोई महिला है तो ऐसे रोकता है क्या? नहीं, किसी को रोक कौन बोले तुम लोग? नहीं, तोर गाड़ी हमला चपक दी कि हमन तोर गाड़ी रोकत हन, जेमा मतलब साइड कर हन। नहीं, तैं रोके, मतलब गाड़ी बर नहीं रोके हस, तैं पूछे बर रोके हस, तोर ईमानदारी से बता। हाँ। नहीं, नहीं, ओला बनान दे, मोर काम है, मैं मीडिया वाला हूँ, बता देंव ना। ठीक है, ओला बनान दे, ओकर काम है वो बनाना। वो तो बनाही, बनाही, वो बात बता। हाँ। कि हमन ला आई तो पूछी, तो हमन एक पोस्ट में हन, तो मतलब याद रहना चाहिए ना कि कौन कौन आए आदमी। नहीं गा, तो वो तुम्हारे बाउंड्री के अंदर के बात है, बाउंड्री बाहर का हुआ, तुम्हारा का मतलब? हम वही, अब पूछी ना तो गलत है ना, ये पूछे वाले बात नहीं है, ये देख, गलत है। गलत नहीं है। सुन, कुछ हो जाए तो कौन ला पूछे, दे ला पूछे, सुन ना, सुन ना भाई, मोर कहे के मतलब है, किसान के जमीन, एकर 9 एकड़ जमीन है, ठीक है, ये तरिया रहिस हे, ये तरिया सिंचाई करत रहिस हे। बात होय भैया, सुन ना, सुन, 2 मिनट तो बात सुन मोर। अब ये बेचारा ल दर्द है, ते एकर जगह रहि के देखते सियान तोर। जो कहा तो उसने। हाँ, तो मोर कहे के मतलब यही है, एला एकर दर्द है, मैं एकर दर्द ल नहीं दिखाऊं का, तोले पूछत हूँ मैं। दिखाना चाहिए ना, मोर कर्तव्य बनथे ना, वो दिखाए ला हूँ यार मैं यार। बाबा दिखा दे कैसे एकर तरिया ला कब्जा करत अडानी है तेला। का गलत करत हूँ मैं यहाँ? कुछ नहीं गलत। तब फिर? अगर के मैं, मोर अधिकार में ते जाते, जैसे कि वहाँ जाते मैं, तब मैं पूछते। अंदर में जातिस त पूछतिस गा। अधिकार में है ना, अडानी को बाप के जगह नहीं है। ये ककरो जगह नहीं। हाँ, तब काकरो जगह नो नहीं भाई, ये गांव के जगह है, ठीक है, गांव के लोगन मन के जगह है, काकरो जगह नहीं, गलत मत कहिते हैं। एकर गांव के जगह है, एकर भूमि है। लिखे ना तो भाई। तो काकरो जगह नहीं काबर कहाथस तें? काकरो जगह वाली बात भी, एला तो खरीद डारे ना। कोन खरीदे? वही चीज के लड़ाई हे का? कागज दिखा दीजिए, काबर नहीं दिखाओ तो? ठीक है, वो कब से नहीं पता कर जाने। वही चीज के लड़ाई हे जी। वो तो बता रही, कह देना कि हमने खरीदे, लाके मोला कागज दिखावा ना। वो दिन भी आ रहा, हम बैठे रहने के। हाँ। मेरे पीछे एक प्लांट दिख रहा है, ये बड़ा सा प्लांट अडानी पावर प्लांट है जो रायकेढ़ा में मौजूद है। और आप देखिए, ये बड़ा सा ज़मीन है, ये ज़मीन नहीं है, ये तालाब है। और इस तालाब में हर साल बारिश के समय में तालाब पानी से भर जाता था, लबालब भर जाता था। लेकिन इस बार क्या हो रहा है, ये दिखाता हूँ। देखिए, इस तालाब में ये डंप किया जा रहा है, पत्थर डंप किया जा रहा है कंपनी से ला के। कहाँ से ला के डंप करत हे एला? हाँ। हाँ, वो सब ला दिखाऊँ मैं, हाँ। तो ये जो है बड़ा सा तालाब, कितना एकड़ तालाब रहिस गा एहा? 7 एकड़ का तालाब था। 7 एकड़ का तालाब था। जी। और कब से ये तालाब है? पूर्वज मन नहीं पता, बता सकते कब से है तालाब, हमन तो नहीं जानन। ऐसे गांव के तालाब है? गांव के तालाब है। हाँ, ये तालाब के पानी का उपयोग रहिस हे? आवासीय सिंचाई के। ऐसे सिंचाई के, जो पीछे खेत है, ये 33 एकड़ जो जमीन है ना, हाँ। उसमें आवासीय होता है। ऐसा सिंचाई होत रहिस हे। हाँ। त गांव के तरिया रहिस हे। हाँ। त एला गांव वाला मन बेच देव का तुमन? गांव वाला नहीं बेचे भैया, सरपंच दे है। सरपंच दे दे एला? हाँ, सरपंच बेचे। बेच दिस हे ना ओला? हाँ, एनओसी दे है। एनओसी दे? हाँ, सरपंच एनओसी दे। हाँ, का चीज बर एनओसी दे? पैसा कमाए बर। ऐसे का? हाँ, पैसा कमाना है। हाँ, हाँ। प्लांट ला देना है। त तुमन गांव वाला मन नहीं चाहत हो? हमन ह तो रोक लगावत हन, लेकिन कहाँ रोक पाही, रोक पाबो एला? ऐसे तुमन का चाहत हो एमे? ये खुलना चाहिए। का? हमारा आवासीय होना चाहिए। हमारा आवासीय तालाब है, हाँ। वो मिलना चाहिए अपन को। तालाब तुमन ला मिलना चाहिए, तुमन चाहत हो। हाँ। हाँ का? हाँ। त कैसे मिलही अब तालाब? वो तालाब में तो ये सब डंप करना शुरू कर दे एमन तो। अब ये लोग, अब लड़बो का? ये लोग का है, दिन के नहीं कुछ करे, रात में आके एमन मिट्टी ला के एमे डालथे। और दिन के जैसे देखे बर आथन त गायब रहिथे। हाँ। और रात के आके एमन चोरी छिपे मिट्टी डालत जाथे। ऐसे? हाँ। कहाँ से आथे मिट्टी है यहाँ? ये मिट्टी अंदर से जे नेव खुदावत हे ना, हाँ, हाँ। तेन मिट्टी ला के यहाँ डंप करत हे। ऐसे अभी काम चलत हे अंदर में। दिन के का करथे, मिट्टी ला, अंदर के मिट्टी ला बाहर में लेगत हे ओती। हाँ, हाँ, हाँ। देखाए बर, और रात में एमे ला के डालथे। तरिया में, तुहर जो तरिया है तालाब में। यहाँ सबसे अच्छा चीज दिखाता हूँ मैं, यहाँ ये जो तरिया है, यहाँ काम भी हो रहिस हे। 2017 में, ये काम कब होए तो नहीं पता, 2024 में काम होए ना। वो काम के वो नागरिक सूचना पटल लिखाए हुए आप मन देखा, सरपंच सुखबती कुर्रे के भी नीचे में नाम के जिक्र है। त यहाँ काम होए, वो काम का होए तरिया में, ओला दिखलाता हूँ, सरकारी काम होए। ये आप मन देखा, ये तरिया, आ जाओ गा सियान, एती आ जाओ तुमन ह। ये तरिया में जब पानी के सिंचाई करथे, त ओकर बर ये गेट बने रहिस हे। यहाँ से ये गेट हरे, और ये गेट ला खोलही तब ये पानी के सिंचाई होवय। हाँ। नहीं का? हाँ। ये गेट बने रहिस हे। अब ये तरिया ला पाटत हे, जो गांव के तरिया रहिस हे, एला पाटत हे। और गांव के सरपंच ह, गांव के बिना, पुराना सरपंच ह, हाँ। गांव के बिना पूछे नहीं का? सुखबती कुर्रे बिना पूछे दे रहिस हे एनओसी। हाँ, गांव के कोई नहीं पूछे, कोई मतलब बैठक नहीं रखे। हाँ। चोरी छिपे वो बेच दे। हाँ, तो ये देखो, ये जो है मनरेगा से पचरी बने रहिस हे, पचरी के निर्माण होए रहिस का? हाँ। कतना लाख के पचरी के निर्माण होए रहिस हे? 2,74,000 के पचरी के निर्माण होए रहिस हे। अब एक खराब हो गया, खराब है। हाँ, हाँ। कोई उपयोग ही नहीं हुआ। आप मन देखव, मनमानी देखव लोगन मन के, ओती देखव, 74,000 के अउ पचरी, 2,74,000 के। और 2,74,000 का ये। हाँ। और 5-5 लाख का मनरेगा कार्य। 5-5 लाख के मनरेगा कार्य भी यहाँ हो रहिस हे। दो हिस्सा में बटे। हाँ। हाँ। अब एला जो है मन ह पाट दथे। पाटत हे एला पूरा। हाँ, तो तुमन पुराना सरपंच ला पूछे रहे हो तुमन ह? पूछे। सुखबती ला? बताए हन, वो कहिथे, "मैं एनओसी नहीं देंव," कहना है ओकर। ओकर एनओसी नहीं देंव कहना है। हाँ, और उद्योग वाला के कहना है कि एनओसी मिल गए है पंचायत से, तब हमन पाटत हन कहना है। ऐसे? हाँ। ठीक है, ओकर ले भी बात करे के प्रयास करबोन। त ये मनमानी है अडानी पावर प्लांट के। देखव, गांव के लोगन मन में सिंचाई करत रहिस ये तरिया के पानी में। तीन-तीन ठन ये गांव के तरिया में पचरी बने हे और 7 एकड़ के तरिया है, नहीं का? हाँ, 7 एकड़ के। 7 एकड़ के तरिया है। ये तरिया में किसान मन ह तरिया के पानी में अपन सिंचाई करत रहिस हे, धान ल बोवत रहिस हे। अब ओकर मन के सिंचाई के तको साधन बंद हो गए। हाँ, पूरा बंद हो गए। नहीं का? हाँ, पानी कहाँ सिंचाई होही? साधन नहीं है। नहीं, अब अकाल पड़ना चालू हो जाही। अकाल पड़ना शुरू हो जाही। हाँ। तो ये स्थिति है अडानी पावर प्लांट के, समझत हव आप मन? पीछे में बड़े से पावर प्लांट है, लगभग 2009 में ये शुरू होए हे, और ओकर बाद में ये जो गांव के जमीन है, गांव के जमीन ला भी अब कब्जा करे जाथे। कब्जा ही हरे नहीं गो? हाँ, कब्जा। कब्जा ही करे जाथे। तो ये स्थिति है यहाँ के। ये सब ना, हाँ। तोड़ फोड़ के करे रहेंव मैं खुदा के। तैं तोड़ फोड़ करे रहेस? हाँ। हाँ। और गाड़ी वाला चेता दे, अगर तोर गाड़ी आई, हाँ। तो ठीक नहीं होही, गाड़ी जला दिहूँ कहिके। ऐसे मतलब तैं अतना दम है उमर में? हाँ। डर नहीं लागिस तोला गाड़ी मोला का डर लगही? तोर ऊपर में गाड़ी वाड़ी चढ़ा देही क्या? मोला कोई डर नहीं है। हाँ। अरे 80 साल की उमर हो गया, का डर है यार मैं। अब सिरा भी जबो नहीं कर नाम पे त का दिक्कत है? कोई मतलब नहीं। गाँव वाला मन बर लड़त लड़त जाबो के। हाँ। तोरो कहना सही है। त सियान ह 80 साल के उमर हो गया, ओकर बाद भी गाँव वाला मन बर लड़ाई करे बर नहीं छोड़े। ये देखो, आप मन ला एक तस्वीर मैं दिखाऊं, जब तालाब ला पाटत रहिस हे, त कंपनी वाला मन ह पाटे के पहली एक घेरा बना दे रहिस हे, ताकि गाँव वाला मन ला कोई कुछ चीज दिखा मत। ये हरे घेरा टीना के, अउ एला गाँव वाला मन मत देख सका, गाँव वाला मन ला ए पार का होवत हे ते पता मत चल सका कि लगा रहिस हे, त सियान ह एला तोड़ दिस। तिही तोड़े हस गो? हाँ। सरपंच ल बुला के हाँ। एला सब तोड़े रहे। त ये मनमानी करत हे। ये मनमानी करत हे। अभी के सरपंच ह का चाहत हे अभी के सरपंच? हाँ? अभी सरपंच ह नहीं देना चाहत हे। नहीं देना चाहत हे। ऐसे? हाँ। त ये मनमानी है अडानी पावर प्लांट के, जो सिंचाई के, किसान मन के सिंचाई के पानी जात रहिस इहाँ से, वो तालाब ला भी अडानी पावर प्लांट ह पाटे के प्लान कर ले। अडानी पावर प्लांट वाला गांव में हमन घूमत हन, ये अडानी पावर प्लांट ही हरे पूरा, ये पीछे के हिस्सा हरे अडानी पावर प्लांट के ना गा? हाँ। पीछे के हिस्सा हरे। और ये तरिया गाँव के तरिया रहिस गा? हाँ। हाँ? हाँ। ये अडानी के हो गया अभी? हाँ, अभी सुनाई आवत है। हाँ? सुनाई आवत है कि अडानी ला दे दे है सरपंच। यहू ल। अहू तरिया ल दे दे है। यहू ल दे दे। हाँ। सुनाई आवत है। तो ये पानी करिया करिया कइसे दिखत है? वो अंदर में जो कोयला वोयला सब डंप करथे, धोथे वोथे, पानी वानी डालथे, सब यहाँ यही कोती निकलथे। तो गांव के जितना बड़ बड़े तरिया है, सब ह अडानी ल दे दे हो गा तुमन ह? अब हमन का देबो, यही सरपंच नेता मन सब दे दे हवय। ऐसे? हाँ। यहाँ भी मनरेगा काम हो रहिस हे तरिया में, एती देख। ये पचरी वचरी सब बने, हाँ, सब बने, सब बने, हाँ। एला भी अब अडानी कब्जा में चल दिस हे। हाँ। नहीं? हाँ। अउ का रोड वोड बना रहे, का रहे हो तुमन घास जमीन ला? का हरे, कौन से जमीन हरे यहाँ? ये पहली मुक्ति धाम रहिस हे, बाद में एला घास जमीन चारागाह बना दिस। चारागाह लाइस, चारागाह लाए के बाद मतलब अडानी ला रोड दे दिस यहाँ से। ऐसे कौन दे रोड अडानी ला? सरपंच पंच मन। ऐसे? हाँ। कब दिस एला? वो जब एला दे हे दिसंबर के आसपास, दिसंबर 24। 25 में, ये 24। 2024, 11 महीना। 11 महीना। ये एला जो है अडानी ला रोड दे दे। हाँ। ऐसे? हाँ। अबे चारागाह भी समाप्त हो जी तुम्हारा गाँव? हाँ, हाँ, होना ही होना है, लगभग लगभग तय। कौन करवाए? शासन। पंचायत स्तर से बोर होए। पहली पंचायत ह यहाँ बोर भी करवा रहिस जमीन भी करा है, डबरी के निर्माण भी करा है, शासकीय डबरी निर्माण सामने। शासकीय डबरी भी है अडानी के बाजू में, ओला भी दे दिस। सब पूरा। सब ला दे दिस। सब ला दे दिस पूरा, कोई जगह नहीं छोड़े। सभा बैठक वगैरह कुछ नहीं करे, वहाँ जाके ऑफिस में जाके अपन ये सब खेल खेले है। ग्राम सभा वभा कोई बैठक? कोई बैठक, कोई सियान ला नहीं पूछे, हाँ। अपन मनमानी करे है। ऐसे? बस। कौन रहिस हे सरपंच वो टाइम? बस वही सुखबती कुर्रे। सुखबती कुर्रे, हाँ। जो सरपंच रहिस हे वही है, सब ला दे दे। हाँ, हाँ। ऐसे। ये जो है पूरा तरिया वरिया है, ये तरिया गाँवेच के रहिस, लोगन मन के कहना है, लेकिन अब एला पंचायत ह अडानी ला दे दिस, नहीं का? हाँ, काबर सुनाई आ रहिस हे कि उहू ल दे दे, इहू ल दे दे हे। परंतु ओला पट्टी करत हे कल के डेट में, अब सब कोई चुप रहिबो ना, तहाँ ले इहू ल स्टार्ट करही। ऐसे? एकर सेती हमन ये सब के ये करत हन कि ये समस्या ल दूर करे, हमर बात ला सुन के। ये बताओ, ये सब चीज होवत त तुमन विरोध विरोध कभू करे हव? विरोध, हमर मन की कोई सुनाईच नहीं है। ये सब नेता मन जा जा के घुस घुस के सब ये करत हे। हाँ। हमन का कर सकबो? गाँव के कौन नेता मन, नाम बता ना। ये मतलब पंच सरपंच बने बने रहिस हे, वही मन जाके सब ये सब सौदाबाजी करत हे वहाँ। सब ला बेचत हे। सब ला बेचत जाथे। हाँ गा सियान? हाँ। ऐसने बात है का? बिल्कुल सही। ग्राम सभा के बैठक करबे नहीं करे। हाँ। का करबो भाई? मैं स्वयं ग्राम सभा का अध्यक्ष रहे हूँ, मोला कोई पता नहीं। तैं ग्राम सभा के अध्यक्ष रहे हस, तोला पता भी नहीं है बात के? कोई पता नहीं। तुम्हर गांव के तरिया ल, दू-दू ठन तरिया ल बेच दिस, घास जमीन ला बेच दिस, कुछ पता नहीं? कोई पता नहीं। ऐसे ये सब सरकारी जमीन रहिस जेला बेचे? सब सरकारी जमीन रहिस। सरकारी है। हाँ। और किसान मन के लिए है, आपस से तालाब है। किसान मन के वो जतना खेती किसानी होथे, जेमे सिंचाई होथे, इही तरिया मन से होथे। हाँ, ये दोनों तरफ से। सियान मन सब बनाए हे गा, ये सिंचाई करे बर। जंगल रहय पूरा, त पानी ह आके एमे जमा होवय। अब कंपनी बन गे त कम जमा होथे, नहीं त पहली पूरा भाठा के पानी ढुल के तालाब में इकट्ठा होवय, इकट्ठा करके रखे रहन एला, जब पानी के जरूरत परत अपन फोर के पलोवन। अब वो साधन नहीं है अब। ठीक है। तो पीछे 31 एकड़ के सिंचाई के खेती है। हाँ। खेती के है। 30 एकड़ के। 30 एकड़ के पीछे के जमीन खेती ल दिखाया हितेश, पीछे खेती किसानी होथे। और ये जो तरिया मैं दिखाता हूँ, यही तरिया मन से वो खेती किसानी बर पानी पलोए जाए। लेकिन अब वो तरिया ला यहाँ के जो सरपंच पहली रहिस हे, ते मन हा एनओसी दे दिस कंपनी ला कि तुमन हा ये अपन उपयोग में ले लो, जैसे करना है तैसने कर दो। एकर मन के आरोप हे, एमन कहाथे कि जो पिछले सरपंच रहिस हे, ते मन हा बेच दे, सीधा डायरेक्ट आरोप हे ग्रामीण मन के। हमन प्रयास करबन ओकर मन से भी गोठ बात करन, ओकर मन से भी समझन, लेकिन आप मन देखव कि कैसे अपन गांव के जो सरकारी जमीन है, जो गांव के निस्तारी के जमीन रहिस हे, ओला भी कंपनी ला, अडानी ला सौंप दे गिस हे गांव के द्वारा। रायखेड़ा के सरपंच भी है, ओकर से ही बातचीत करबो। भैया, तैं सरपंच हस अभी, का का समस्या है गांव में अभी सबसे ज़्यादा? गांव में तो ज़्यादा समस्या भी है। अभी सामने में हमारे यहाँ किसान मन के फसल लगने वाला है। हाँ, हाँ। और तालाब ला पुराना सरपंच जी सब बेच के खा दीस। पंचायत प्रस्ताव बना के दे चुके हैं। हाँ, हाँ। अब तालाब ला तो पूरा पटिन करत हे। हाँ, हाँ। और ये किसान मन के लिए अभी सिंचाई के लिए तालाब चाहिए, तालाब बना के दूँ बोले, तालाब बना के भी नहीं देवत हे। ऐसे मतलब अडानी बोले कि मैं तालाब बना के दूँ? हाँ, अडानी बोले, पंचायत प्रस्ताव में लिखा है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, और प्रोजेक्ट के काम चलत हे, दो ठो यूनिट अभी नया बनत हे। हाँ। गांव के लइका मन गली में ताश खेलत हे, अउ कुछ करत हे, खाली पीली घूमत हे, लेकिन गांव के लइका ल कंपनी में नौकरी नहीं लगात हे। मैं कई बार ले बात कर रहे हूँ, लेकिन अभी तक एक झन लइका ल नौकरी में नहीं ले। हाँ, हाँ। हाँ। ये बता, हमन महिला मन से बहुत झन से बातचीत करे हन, ओमन बोलत रहिस कि हमन पिछले साल बड़े आंदोलन करे हन, 9 दिन तक लगातार आंदोलन में रहे हन। तहू मन वो आंदोलन में शामिल रहे हो। शामिल रहे। तो वो टाइम का बातचीत हो रहिस हे, जब परमानेंट करे एक बार आंदोलन करत रहे हो अपन? परमानेंट के लिए उस समय आंदोलन करे रहे, यूनियन वाला रहिस हे, हाँ, हाँ। लेकिन परमानेंट के ऐसे बात रखे रहिस हे, हाँ। एक बिंदु रहिस हे, लेकिन ओकर बारे में कोई यही नहीं होइस हे। हाँ। जो भी भाई मन के, वर्कर भाई मन के, कर्मचारी भाई मन के रहिस हे, ओमन बात होइस हे, जो बात होइस हे, वो भाई मन ही वो जानकारी है। ऐसे का? हाँ। और महिला मन बतात रहिस हे कि 9 दिन में हमन परमानेंट कर देबो, ऐसे बोल के अडानी आश्वासन भी दे रहिस वो टाइम में। नहीं, ऐसे नहीं। ऐसे नहीं रहिस हे। और ये तरिया मन देखे हन, ये तरिया में बतात रहिस हे, सियान मन हे, सियान मन से गोठ बात करे हन, तो 31 एकड़ एती हे, ये पूरा सिंचाई होथे ओला, 31 एकड़ ला सिंचाई होवत रहिस हे। तब ये समय तो मरना हो जी वो किसान मन बर फिर। अभी तो बहुत संकट होही भैया, बहुत समस्या होही अभी पानी सिंचाई के। हाँ, हाँ। बहुत ज़्यादा समस्या होही। हाँ। अभी तो आसपास में किसान मन ला यहाँ पास ना फसल लगाना मुश्किल हो जी। ऐसे? हाँ। कैसे समस्या होही, थोड़ा समझाओ ना। सबसे बड़े समस्या पानी के समस्या भैया। हाँ। ऊपर वाला पानी दे दिस तो ठीक है, हाँ। नहीं तो फिर तालाब के भरोसा करे सिंचाई, हाँ। तालाब तो खत्म हो गए, हाँ। कहाँ से सिंचाई कर पाही, कहाँ से फसल पैदा होही? हाँ, हाँ, हाँ। हाँ। हाँ, एकर बर तुमन कहूँ बातचीत करे हो? हाँ, प्लांट प्रबंधक से मैं बात करे हूँ, हाँ। सियान मन के साथ, सियान मन ला लेके बात करे रहे हूँ, और दो तीन बार ले होय, बातचीत होय, तालाब बना के देवो करके बोलत हे, लेकिन तालाब बना के देवत नहीं है। ऐसे? और अभी 5-7 दिन के अंदर में हमन ला फसल भी बोना है, फसल तैयार करना, फसल डालना है। हाँ, हाँ, हाँ। अउ ये कंपनी ह हमेशा बोलथे कि हमन सीएसआर फंड से गांव के विकास करत हन, तो तुम्हर गांव के विकास होवत हे कि नहीं होवत हे? अभी तक तो मोर कार्यकाल में भैया 3 महीना हो गया मोला सरपंच बने, हाँ। बस ये ना झूठा आश्वासन देवत हे, 3 महीना हो गए। हाँ। मोर घर में आथे या मोला प्लांट बुलाथे, बस वही बात करता हूँ। बस 2 दिन, 2 दिन, 2 दिन करके ना गुमराह करत हे। मतलब एक ठो अभी तक कोई काम नहीं दे।